तैं धर ले दारू, मैं धरहूँ चखना, दुनों कोने जाबो हमन पटना। बे चिथरी, कहाँ हच रे? आ ना रे, कहाँ हच बे? आ बे, मेला जाबो साले। ओकर आवत ले संगवारी हो, तुमन ला मैं एक ठन जोक सुनात हंव। मजा आ जही माँ कसम, सुना त एक बार। तरिया में वाटर, वाटर में फिश, मैं मछली लेके आत हंव, तैं हरदी मिर्चा ल पीस। आ ना रे चिथरी, अब्बड़ बेर होगे रे, आइटम मन जात होही रे। कोन ए रे? वाह रे साले, अतका बड़ आदमी तोला नइ दिखत रे, कोन ए कहात हच अउ? कइसे पी पाड़ रहे हस का रे? कहाँ गे रहेस रे? मोला केहेस का रे? मैं ह त मेडिकल गे रहेंव यार। काबर, कहीं लागथे का रे? हाँ भाई, नशा नशा लागथे यार। वहा दे, साले तोला केहे रहेंव रे, मत पीबे, मत पीबे कहिके। कतेकन पी डरे हस रे? वहा दे, कइसे लड़भड़ाथस बे? तोला केहे रहेंव रे, बने पहिन ओढ़ के रहिबे, मेला जाबो कहिके, त साले मरत ले पियत हे ते। मैं कहाँ पिए हंव यार? त कइसे लड़भड़ाथस बे? मैं कहाँ लड़भड़ात हंव यार? त कोन ह लड़भड़ावत हे? ओ दे वो भांचा देखत के लड़भड़ावत हे। वो कहाँ लड़भड़ावत बे? वो चुपचाप वीडियो देखत हे। इही साले मरत ले पिए हस। तोला अतेकन पिए खाए का जरूरत रहिस रे? तोला पता हे कि हमन ला मेला जाना हे, तभो ले तेहा अतेकन पी डरे हस। मैं कहाँ पिए हंव यार? वाह, त साले मैं पिए हंव। ओ, का होइसे? ओ टुरा भुरुल केहे रहेंव, प्लेन के लावे के, साले गोवा ल धर के आगे। अउ लकर धकर में साले बिना पानी के एक पौवा ल मार देंव, उही साला थोड़कन ज्यादा होगे गा। ये सब ला छोड़, तोर करा डिस्पोजल हेवय गा? मैं कहाँ इहाँ डिस्पोजल पाहूँ रे भाई चिथरी? अच्छा छोड़, मूंगफली धरेस का? मूंगफली उंगफली नइ धरेंव भैया मैं। ओ का हे ना, गोवा ल उत्ता धुर्रा मारे के चक्कर में मूंगफलियो ल नइ खा पाएंव। त सरकारी नमक धरेस का? देख, तें ह ना ज्यादा पिए खाए वाला बात मत कर। त नइ धरे हस? ना, नइ हे मोर करा। इही तो फेर बात हे ना। देख, अगर तें मोर करा पीबे ना, त तोला ज्ञान मिलही। अच्छा, तोर करा पीहूं त मोला ज्ञान मिलही। अउ? अउ ओ टुरा भुरू करा पीबे ना, त तोला मार पड़ही। अइसे का? त तोर करा पीहूं त का ज्ञान मिलही? देख भाई, दारू के ना तीन पेक होथे। अच्छा, दारू के तीन पेक होथे। ले पहिली पेक के बारे में बता। ए वीडियो देखत ना, ते संगवारी मन सब जानत हे। कइसे जी, जब पहला पेक चढ़थे ना, त आदमी मन ह मिट्ठू बन जाथे। कइसे? देख, काकरो करा ना बाप पुरखा मिले नइ रहय, अउ मिल जाथे ना। अरे दाद रे सुखऊ भाई, बड़ दिन के बाद मिलेस यार, मस्त लागत तोला मिल के रे। अरे दाद रे माँ कसम, का बतावंव यार, एक नंबर। तोर करा मिल के दिल खुश। अइसे का? फेफड़ा उदास। तैं एक बार मोर करा मिल तो रे भाई, तोर दिल खुश कर दूं, माँ कसम यार, तैं एक बार मोर करा मिल जी। दोनों कोई बोलबो एक जगह, बस 120 रुपया धर के आबे रे भाई, माँ कसम। अइसने कहिथे? हाँ, ये पहला पेक हे। अउ दूसरा पेक चढ़थे ना, त बन जाथे बघवा। अउ गली खोर में नइ चले ना, त घर के बाई बर अघवा। कइसे? अबे साले कोन हे रे मोला मारिस रे? साला सामने में तो आ एक बार, जिंदा काट के गड़िया दूं माँ कसम। साला मोला मारथव रे। माँ कसम हम किसी से कम नहीं, भले हाड़ा गोड़ा में दम नहीं। अरे दाद रे, अतना दादागिरी? हाँ, भले गली कुकुर नइ डर्राय, लेकिन पावर बघवा के रहिथे। अउ तीसरा पेक? अउ तीसरा पेक चढ़थे ना, त नइ बाँचे काकरो टूरा, ओकर ऊपर झपा जाथे सूरा। कइसे? तीसरा पेक चढ़थे ना, ताल भइगे, ओरम जाथे। अच्छा। हाँ, कोनो नरवा खाल्हे म परे हे, त कोनो तरिया के तीर म पड़े हे, त कोनो सड़क के बाजू म पड़े हे, त कोनो कोनो ल ना ओकर कुकुर भाई साहब मन ह पप्पी देवत रहिथे। अउ वो माछी मन काय गाना गाथे जानथस? तैं धर ले दारू, मैं धरहूँ चखना, दुनों कोने जाबो हमन पटना। तो संगवारी हो, वीडियो कइसे लगिस कमेंट करके बता दो, अउ वीडियो अच्छा लगिस होही त लाइक कर दो, शेयर कर दो, अउ हमर यूट्यूब चैनल में नया हो त चैनल ला सब्सक्राइब कर दो अउ बेल आइकन ला प्रेस कर दो। त मिलथन अगले वीडियो पार्ट 2 में संगवारी हो। त जय जोहार, जय छत्तीसगढ़, वंदे मातरम।